चीफ जस्टिस काज़ी फैज़ सां इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजिस के खत वारे मामले जो पाण मुरादो नोटिस वठंदे 7 रुकनी लार्जर बेंच जोड़े छॾी। चीफ जस्टिस 7 रुकनी बेंच जो सरबराह हूंदो। जस्टिस मंसूर अली शाह, जस्टिस यहिया खान आफरीदी, जमाल खान मंदूखेल, जस्टिस अतर मिनुल्ला, जस्टिस मुसरत हलाली और जस्टिस नईम अख्तर अफगान बेंच जो हिस्सो हूंदा। लार्जर बेंच पाण मुरादे नोटिस ते अरबा 3 अप्रैल ते सुबह जो 11:30 वगे ॿुधणी कंदी। 27 मार्च ते इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजिस कम में गुझन इदारनि जी मुबैना मुदाखलत ऐं दबाव में आणण बाबति सुप्रीम जुडिशल काउंसिल खे ख़त लिखियो हो। इस्लामाबाद हाई कोर्ट के 6 जजन के इल्जाम ते जस्टिस रिटायर्ड तसदुक हुसैन जीलानी इंक्वायरी कमीशन की सरबराही का मुआज़रत करे छड़ी। वज़ीर आज़म जजन के ख़त बाबत तसदुक हुसैन जीलानी के जांच कमीशन जो सरबराह नामज़द किया हो। जस्टिस रिटायर्ड तसदुक हुसैन जीलानी वज़ीर आज़म के ख़त लिखी चयो आहे त ज़ाती मसरूफियतुनि सबब कमीशन की सरबराही नथो करे सके। विशाम वाक़े जो मकसद पाकिस्तान और चीन की गैर मामूली दोस्ती के मुतासिर करण हो। पाकिस्तानी हुकूमत चीनी इंजीनियर्स के हर मुमकिन सिक्योरिटी फराहम कंदी। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जो अपर कोहिस्तान में विशाम वाक़े ते चीनी इंजीनियर्स और वर्कर्स सां ताज़ियत जो इज़हार करण वाली तकरीब के खिताब संदसि चवण आहे त पाक चीन दोस्ती के नुक़सान पहुंचाइण में दुश्मन को मौक़ो हथन मां विञाइण न ॾींदा है। पाकिस्तान में थियल दहशतगर्दी जा पेरा अफगानिस्तान ॾांहुं वञनि था। TTP जी अफगानिस्तान में मौजूदगी ताईं इहो सिलसिलो हलंदो रहंदो। पाक अफगान बॉर्डर के दुनिया के ॿियनि सरहदुनि जियां हुजण घुरिजे। माण्हू वीज़ा वठी पाकिस्तान अचनि ऐं कारोबार कनि। अफगान सरकार जे तब्दील थींदड़ रवैयो सबब असां वटि ऑप्शन महदूद थी विया आहिनि। बचाव वारे वज़ीर ख्वाजा आसिफ जी क़ौमी असेंबली ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हि ॿोल। इस्लामाबाद हाई कोर्ट तोशाखाना केस में PTI बानी आई संदस घरवारी बुशरा बीबी की सजा मुअत्तल करे छड़ी। इस्लामाबाद हाई कोर्ट के 2 रुकनी बेंच ॿुधणी कई थी। जस्टिस माक़सदा आहिनि त सज़ा के ख़िलाफ़ अपील ईद खां पोइ मुक़रर कई वेंदी। 31 जनवरी ते PTI बानी और बुशरा बीबी के तोशाखाना रेफरेंस में 14 साल सख्त बोहरीअ सां गॾु सज़ा ॿुधाई वई हुई। क़ौमी ऐं सूबाई असेंबलीज़ में सेनेट जी 30 सीटुनि ते सुभाणे चूंडूं थींदियूं। 18 उम्मीदवार बिना मुक़ाबले कामयाब थी चुका। इलेक्शन कमीशन पारां उम्मीदवारनि जी फ़हरिस्त जारी थी चुकी। पीपल्स पार्टी जो सेनेट लाइ नामज़द उम्मीदवार सरफराज राजर रिटायर्ड। सरफराज राजर इलेक्शन कमीशन में रिटायरमेंट जमा कराए छॾी। ज़रियनि मूजिब सरफराज राजर जी रिटायरमेंट खां पोइ फैसल वावडा जी कामयाबी लाइ रस्तो साफ़ थी वियो। क़ौमी असेंबली के स्पीकर अयाज सादिक ऑपोजिशन लीडर लाइ सुभाणे मुखालिफ ज़ुर्ख़ दरख़्वास्त तलब करे वरितियूं। इस्लामाबाद हाई कोर्ट जी जज जी ख़त वारे मामले ते रिथ जमा कराइण जी इजाज़त न मिलण ते ऑपोजिशन जो ऐवान में गोड़ सुन्नी इत्तेहाद काउंसिल के मेंबरनि पारां नूर आलम जे ऐवान में आमद ते नारेबाज़ी। इलेक्शन कमीशन शहीद बेनज़ीर भुट्टो जी न्याणी आसिफा भुट्टो ज़रदारी की कामयाबी जो नोटिफिकेशन जारी करे छॾियो। आसिफा भुट्टो ज़रदारी नवाबशाह जे तक NA 207 जी नंढी चूंड में बिना मुक़ाबले MNA चूंडजी वई हुई। आसिफ अली ज़रदारी जे सदर चूंडजण खां पोइ NA 207 वारी सीट खाली थी हुई। तो अदलिया की आज़ादी याद अचण सवालिया निशान है। PTI सदाई कूड़ जो सहारो वठनी है। पीपल्स पार्टी चाहे थी तो अदलिया आज़ाद हुए। साके मिसाल की अदालती मार्शल लॉ वक्त कंहिंखे भी अदलिया की आज़ादी याद छो न आई। शहीद बेनज़ीर भुट्टो की चूंडियल हुकूमत के 2 भेरा हटायो वियो। उन वक्त अदलिया की आज़ादी कंहिंखे याद छो न आई। आसिफ अली ज़रदारी जॾहिं जेल में हो उन वक्त अदलिया की आज़ादी कंहिंखे याद छो न आई। PTI बानी के जेल में 6 महीना थिया आहिनि त अदलिया की आज़ादी की याद अची वई आहे। सिंध जे सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमण जूं सिंध असेंबली ॿाहिरां मीडिया सां ॻाल्हियूं। सन चवण आहे त सुभाणे सेनेट जी इलेक्शन थियणी आहे। इंशाअल्लाह पीपल्स पार्टी कामयाबी माणींदी। सिंध हुकूमत मंशियात ख़िलाफ़ कार्रवायूं तेज़ कयूं आहिनि। मंशियात हुजे या हथियार हुजनि वफ़ाक़ जा इदारा ॿियनि खिलाफ़ कम करे रहिया आहिनि। धाड़ेलनि ऐं स्ट्रीट क्रिमिनल्स खिलाफ़ कार्रवाई लाइ हुकूमत संजीदा आहे। रेड लाइन BRT जो बि कम मुकमल थियण वारो आहे। ईद खां पोइ ट्रांसपोर्ट जा 2 नवां रूट शुरू कया वेंदा। इस्लामाबाद हाई कोर्ट झेलम पिंड दादन खान प्रोजेक्ट में हुर्द बुर्द वारे केस में अगुड़े वफाकी वजीर फवाद चौधरी के ज़मानत आज़ाद करण जो हुक्म दे छॾियो। फवाद चौधरी नेब केस में जुडिशल रिमांड ते अडियाला जेल में कैद आहे।
पेशावर हाई कोर्ट बि PTI अखबार हमाद अज़हर जे 51 केसनि में राहदारी ज़मानत मंज़ूर करे वरिती। सिंध असेंबली तक PS 81 दादू ता कामयाबी माणींदड़ PP मेंबर ज़ुबैर अहमद जुड़ेजो ऐं MQM जी ॿिनि औरत मेंबर्स फौजिया हमीद ऐं मुस्तद जबीन हलफ़ खणी वरितो। टिनी मेंबरनि खे स्पीकर अवैस कादिर शाह हलफ़ खणायो। ज़ुबैर जुड़ेजे PP क़यादत जा थोरा मञींदे चयो आहे त हू तक जी आवाम जो बि थोराइतो आहे जंहिं मथां एतमाद कयो। PP मेंबरनि पारां ज़ुबैर जुड़ेजो खे वाधायूं ॾिनियूं। मेंबरनि जे हलफ़ खणण खां पोइ असेंबली जो इजलास अणॼाणायल मुद्दे ताईं मुलतवी कयो वियो। असेंबली में हज़रत अली अलैहिस्सलाम खे भेटा पेश कई वई। अली करमुल्ला वजह जी शहादत जो ॾिहाड़ो अक़ीदत ऐं एहतराम सां मल्हायो वियो। सिंध सूदो मुल्क जे वॾनि तोड़े नंढनि शहरनि में निकितल मातमी जुलूस रिवायती रस्तनि खां थींदे पंहिंजी मंज़िल ते पहुची नहर थी विया। कराची में योम अली जे मौक़े ते नश्तर पार्क खां निकितल मरकज़ी मातमी जुलूस इमाम बारगाह हुसैनिया ईरानिया पहुची नहर थी वियो। एमेजिना रोड समेत ॿियनि गुज़रगाहनि खे कंटेनर लॻाए बंदि कयो वियो। जुलूस जे रस्ते में ईंदड़ समूरा दुकान बि सील कया विया। योम अली जे जुलूसनि जे तहफ़ुज़ लाइ सिंध जे ॿियनि शहरनि में बि सिक्योरिटी जा इंतज़ाम सख़्त कया विया। अमेरिकी सदर जो बाइडन चयो आहे त अरब मुल्क मुस्तक़बिल में इसराइल खे तस्लीम करण लाइ तयार आहिनि। हू सऊदी अरब, मिस्र, उर्दन ऐं कतर सूदो ॿियनि अरब मुल्कनि सां गॾिजी कमु करे रहियो आहे। न्यूयॉर्क में तक़रीब खे ख़िताब कंदे जो बाइडन चयो त गज़ा सूरतहाल खां पोइ हिकु मंसूबो हुजणु घुरिजे। ॿ रियासती हल लाइ रस्तो कढियो वञे। जेकॾहिं इहो अॼु न पियो थिए त मुस्तक़बिल में ईअं थियणु घुरिजे। असां ईअं करे सघूं था। इसराइल अहिड़ी पोज़ीशन में आहे जिथे उन जो वजूद दाव ते लॻल आहे। अमेरिकी रिपब्लिकन कांग्रेस जी मेंबर टिम गज़ा ते एटमी हमलो करण जी तजवीज़ पेश कंदे नफ़रत अंगेज़ बयान ॾेई छॾियो। सोशल मीडिया ते जारी हिकु वीडियो में अमेरिकी कांग्रेस मेंबर गज़ा खे वधीक इंसानी इमदाद फ़राहम करण जी मुखालफ़त कंदे चयो आहे त असांखे गज़ा में इंसानी इमदाद ते हिकु पैसो बि ख़र्च न करणु घुरिजे। गज़ा खे हिरोशिमा ऐं नागासाकी बणाइणु घुरिजे। अमेरिका रिपब्लिकन कांग्रेस मेंबरनि जे बयान ते वॾे पैमाने ते मुज़म्मत कई वई। वुमेन क्रिकेट आलिया रियाज़ वकार यूनिस जे नंढे भाउ सां मङणो करे छॾियो। वुमेन क्रिकेट टीम जी ऑल राउंडर आलिया रियाज़ कमेंटेटर अली यूनिस सां मङणो कयो। ॿिन्ही जी मङणी जी तक़रीब वाह कैंट में थी जंहिं में वेझनि माइटनि शिरकत कई। कमेंटेटर अली यूनिस अॻूणे कप्तान वकार यूनिस जो नंढो भाउ आहे। ऐं तुर्किया जे मकानी चूंडुनि में सदर रजब तैयब उर्दगान ऐं हुक्मरान पार्टी खे वॾो धचको। गादी वारे शहर एनकरा ऐं इस्तंबुल समेत 9 शहरनि में मेयर जी सीटुनि ते मुख़ालिफ़ धुर जा उम्मीदवार कामयाब। रजब तैयब उर्दगान चयो आहे त अवाम वोट ज़रिए सियासतदाननि ताईं पैगाम पहुचाए छॾियो। 31 मार्च असां लाइ पुॼाणी न पर टर्निंग पॉइंट आहे। पाची में नतीजनि जो जाइज़ो वठी पंहिंजो एहतसाब कयो वेंदो।